हमर ग्राम पंचायत कोसमा मा सुरवरसा के कार्यक्रम प्रोग्राम रखे गे रहिस संगवारी हो, मोर मितान हो, तो आप मन ला हमन बता दिन अपन शिव लोक के माध्यम से कि का खुशी मा ये प्रोग्राम ला रखे रहिस। तो गुरु घासीदास जयंती ये 18 दिसंबर के उपलक्ष्य मा होना रहिस, कुछ कारणवश नहीं हो पारिस, जेकर वजह से ये ह आज ये कार्यक्रम ला करे जाथे। त आप मन देख सकत ह हमर यूट्यूब चैनल शिव लोक के माध्यम से। बने रह हमर वीडियो के लास्ट तक, अउ बढ़िया जो कार्यक्रम ह रखे गे हे ओखर आप मन हमर चैनल के माध्यम से आनंद लेवा। आप मन के छोटे भाई शिव यादव के व्लॉग चैनल मा आप मन के बहुत बहुत स्वागत हे। आपके भाई छोटे शिव यादव अपन यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन ला इसने अपन यूट्यूब चैनल व्लॉग के माध्यम से आप मन ला इसने गांव से संबंधित अउ डांस प्रोग्राम अउ हर प्रकार के अपन छत्तीसगढ़ के जेन हमर नृत्य हे, हमर जेन कार्यक्रम होथे, ओला अपन चैनल के माध्यम से दिखात रही। त आवा ओखर चैनल मा आनंद लेवा। जम्मो वीडियो देखइया मोर यूट्यूब चैनल के माध्यम से मोर जम्मो मितांश, मोर संगवारी मन ला आप मन के छोटे भाई शिव यादव के जय जोहार। छत्तीसगढ़ के फेमस छत्तीसगढ़ी प्रोग्राम सुरवरसा, मुंगेली जिला। शिव व्लॉग सदैव आपकी सेवा में। हमर यूट्यूब चैनल शिव व्लॉग मा आप मन के बहुत बहुत स्वागत हे। हमर यूट्यूब चैनल ला सपोर्ट करे ला झन भूलहा, नया हवा तेन मन हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लिहा।